अच्छा हमको ये बताइए कि गौरी माँ का जब विवाह हुआ था तो शिव जी का गाल सेकने कौन गए थे? शिव जी का गाल सेकने के लिए कौन गए थे? आप गए थे? हो देखो घोर कलयुग आ गए, घोर कलयुग आ गए। कहते हैं कि शिव जी का गाल सेकने हम गए थे। शिव जी का गाल कौन से गाई की थी? अच्छा, गौरा माँ की मम्मी का नाम क्या था? गौरा माँ की मम्मी का नाम हो करो भगवान, छोड़िए। चलिए देखिए बड़ा प्यारा सा सॉन्ग है। जब गौरा माँ की माँ जाती है ना गाल सिकाई के लिए तो भोलेनाथ को देख के डर जाती है। क्या है कि परछे के जाए दुल्हा, परछे के जाए दुल्हा, और जियरा चला अरे बाप रे। दूल्हा देखती है एकदम, कह रही है अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, घर में लटकल बाटे सांप, अरे बाप रे बाप, घर में लटकल बाटे सांप। परछे के जाए दुल्हा, परछे के जाए दुल्हा, जियरा चला अरे बाप रे, अरे बाप रे बाप, घर में लटकल बाटे सांप, अरे सादा लड़ जरा सादा लड़। जटा जुटिला महरे बाभुइया बहारे, भोला के बसहा गजब आँख मारे। जटा जुटिला महरे बाभुइया बहारे, भोला के बसहा गजब आँख मारे, भोला के बसहा गजब आँख मारे। गौरा बर देखी मैना, गौरा बर देखी मैना, जियरा लगा, अरे बाप रे, अरे बाप रे बाप, घर में लटकल बाटे सांप, अरे बाप रे बाप, घर में लटकल बाटे सांप। ओहो सीतू भैया जग समिति सदस्य गांजा पी के आइल बा लाल लाल अखिया, डर के हो आरती उतारे नाही सखिया। गांजा पी के आइल बा लाल लाल अखिया, डर के हो आरती उतारे नाही सखिया। दुल्हा के मुंह से निकलल, दुल्हा के मुंह से निकलल गांजा बाके भाव, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, घर में लटकल बाटे सांप, अरे बाप रे बाप, घर में लटकल बाटे सांप। परछे के जाए दुल्हा, परछे के जाए दुल्हा,